श्रीशनिस्तोत्रम् यः पुरा नष्टराज्याय नलाय प्रददौ किल स्वप्ने तस्मै निजं राज्यं शमीशौरिः प्रसीदतु केशनीलाञ्जनप्रख्यं मनश्चेष्टाप्रसारिणं छायामार्तण्डसम्भूतं नमस्यामि शनैश्चरम् नमोऽर्कपुत्राय शनैश्चराय निहारवर्णाञ्जनमेचकाय श्रुत्वा रहस्यं भवकामदश्च फलप्रदो मे भव सूर्यपुत्रम् नमोऽस्तु प्रीतराजाय कृष्णदेहाय वै नमः शनैश्चराय ते तद्वत् शुद्धिबुद्धिप्रदायिने य एभिर्नामाभिस्तौति तस्य तुष्टो ददात्यसौ तदीयं तु भयं तस्य स्वप्नेऽपि न भविष्यति कोणस्थः पिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रोऽन्तको यमः शौरिः शनैश्चरो मन्दः प्रीयतां मे ग्रहोत्तमः नमस्तु कोणसंस्थाय पिङ्गलाय नमोऽस्तु ते नमस्ते बभ्रुरूपाय कृष्णाय च नमोऽस्तु ते नमस्ते रौद्रदेहाय नमस्ते बालकाय च नमस्ते यज्ञसंज्ञाय नमस्ते सौरये विभु नमस्ते मन्दसंज्ञाय शनैश्चर नमोऽस्तु ते प्रसादं कुरु देवेश दीनस्य प्रणतस्य च नमः कृष्णाय नीलाय शितिकण्ठनिभाय च नमः कालाग्निरूपाय कृतान्ताय च वै नमः नमो निर्मांसदेहाय दीर्घश्मश्रुजटाय च नमो विशालनेत्राय शुष्कोदरभयाकृते नमः पुष्कलगात्राय स्थूलरोमणे वै नमः नमो दीर्घाय शुष्काय कालदृष्टनमोऽस्तु ते नमस्ते कोटराक्षाय दुर्निरीक्षाय वै नमः नमो घोराय रौद्राय भीषणाय कपालिने नमस्ते सर्वभक्षाय बलिमुख नमोऽस्तु ते सूर्यपुत्र नमस्तेस्तु भास्करे भयदाय च अधोदृष्टे नमस्तेस्तु संवर्तक नमोऽस्तु ते नमो मन्दगते तुभ्यं निस्त्रिंसाय नमोऽस्तु ते तपसा दग्धदेहाय नित्यं योगरताय च नमो नित्यं क्षुधार्ताय अतृप्ताय च वै नमः ज्ञानचक्षुर्नमस्तेस्तु कश्यपात्मजसु नवे तुष्टो ददासि वैराज्यं हृष्टो हरषि तत्क्षणात् देवासुरमनुष्याश्च सिद्धविद्याधरुरगाः त्वया विलोकिताः सर्वे नाशं यान्ति समूलतः प्रसाद कुरु मे देव वाराहोऽहमुपागत एवं स्तुतस्तदा शौरिर्ग्रहराजो महाबलः ॐ शं शनैश्चराय नमो नमः यः पुरा नष्टराज्याय नलाय प्रददौ किल स्वप्ने तस्मै निजं राज्यं शमीशौरिः प्रसीदतु केशनीलाञ्जनप्रख्यं मनश्चेष्टाप्रसारिणं छायामार्तण्डसम्भूतं नमस्यामि शनैश्चरम् नमोऽर्कपुत्राय शनैश्चराय निहारवर्णाञ्जनमेचकाय श्रुत्वा रहस्यं भवकामदश्च फलप्रदो मे भव सूर्यपुत्रम् नमोऽस्तु प्रीतराजाय कृष्णदेहाय वै नमः शनैश्चराय ते तद्वत् शुद्धिबुद्धिप्रदायिने य एभिर्नामाभिस्तौति तस्य तुष्टो ददात्यसौ तदीयं तु भयं तस्य स्वप्नेऽपि न भविष्यति कोणस्थः पिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रोऽन्तको यमः शौरिः शनैश्चरो मन्दः प्रीयतां मे ग्रहोत्तमः नमस्तु कोणसंस्थाय पिङ्गलाय नमोऽस्तु ते नमस्ते बभ्रुरूपाय कृष्णाय च नमोऽस्तु ते नमस्ते रौद्रदेहाय नमस्ते बालकाय च नमस्ते यज्ञसंज्ञाय नमस्ते सौरये विभु नमस्ते मन्दसंज्ञाय शनैश्चर नमोऽस्तु ते प्रसादं कुरु देवेश दीनस्य प्रणतस्य च नमः कृष्णाय नीलाय शितिकण्ठनिभाय च नमः कालाग्निरूपाय कृतान्ताय च वै नमः
नमो निर्मांसदेहाय दीर्घश्मश्रुजटाय च नमो विशालनेत्राय शुष्कोदरभयाकृते नमः पुष्कलगात्राय स्थूलरोमणेतवै नमः नमो दीर्घाय शुष्काय कालदृष्ट नमोस्तुते नमस्ते कोटराक्षाय दुर्निरीक्षाय वै नमः नमो घोराय रौद्राय भीषणाय कपालिने नमस्ते सर्वभक्षाय बलिमुख नमोस्तुते सूर्यपुत्र नमस्तेस्तु भास्करे भयदाय च अधोदृष्टे नमस्तेस्तु संवर्तक नमोस्तुते नमो मन्दगते तुभ्यं निस्त्रिंसाय नमोस्तुते तपसा दग्धदेहाय नित्यं योगरताय च नमो नित्यं क्षुधार्ताय अतृप्ताय च वै नमः ज्ञानचक्षुर्नमस्तेस्तु कश्यपात्मजसूनवे तुष्टो ददासि वैराज्यं हृष्टो हर्षि तत्क्षणात् देवासुरमनुष्याश्च सिद्धविद्याधरुरगाः त्वया विलोकिताः सर्वे नाशं यान्ति समूलतः प्रसाद कुरु मे देव वाराहोऽहमुपागत एवं स्तुतस्तदा शौरिर्ग्रहराजो महाबलः ॐ शं शनैश्चराय नमो नमः यः पुरा नष्टराज्याय नलाय प्रददौ किल स्वप्ने तस्मै निजं राज्यं शमीशौरिः प्रसीदतु केशनीलाञ्जनप्रख्यं मनश्चेष्टाप्रसारिणं छायामार्तण्डसम्भूतं नमस्यामि शनैश्चरम् नमोऽर्कपुत्राय शनैश्चराय निहारवर्णाञ्जनमेचकाय श्रुत्वा रहस्यं भवकामदश्च फलप्रदो मे भव सूर्यपुत्रम् नमोऽस्तु प्रीतराजाय कृष्णदेहाय वै नमः शनैश्चराय ते तद्वत् शुद्धबुद्धिप्रदायिने य एभिर्नामाभिस्तौति तस्य तुष्टो ददात्यसौ तदीयं तु भयं तस्य स्वप्नेऽपि न भविष्यति कोणस्थः पिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रोऽन्तको यमः शौरिः शनैश्चरो मन्दः प्रीयतां मे ग्रहोत्तमः नमस्तु कोणसंस्थाय पिङ्गलाय नमोऽस्तुते नमस्ते बभ्रुरूपाय कृष्णाय च नमोऽस्तुते नमस्ते रौद्रदेहाय नमस्ते बालकाय च नमस्ते यज्ञसंज्ञाय नमस्ते सौरये विभु नमस्ते मन्दसंज्ञाय शनैश्चर नमोऽस्तुते प्रसादं कुरु देवेश दीनस्य प्रणतस्य च नमः कृष्णाय नीलाय शितिकण्ठनिभाय च नमः कालाग्निरूपाय कृतान्ताय च वै नमः नमो निर्मांसदेहाय दीर्घश्मश्रुजटाय च नमो विशालनेत्राय शुष्कोदरभयाकृते नमः पुष्कलगात्राय स्थूलरोमणेतवै नमः नमो दीर्घाय शुष्काय कालदृष्ट नमोस्तुते नमस्ते कोटराक्षाय दुर्निरीक्षाय वै नमः नमो घोराय रौद्राय भीषणाय कपालिने नमस्ते सर्वभक्षाय बलिमुख नमोस्तुते सूर्यपुत्र नमस्तेस्तु भास्करे भयदाय च अधोदृष्टे नमस्तेस्तु संवर्तक नमोस्तुते नमो मन्दगते तुभ्यं निस्त्रिंसाय नमोस्तुते तपसा दग्धदेहाय नित्यं योगरताय च नमो नित्यं क्षुधार्ताय अतृप्ताय च वै नमः ज्ञानचक्षुर्नमस्तेस्तु कश्यपात्मजसूनवे तुष्टो ददासि वैराज्यं हृष्टो हर्षि तत्क्षणात् देवासुरमनुष्याश्च सिद्धविद्याधरुरगाः त्वया विलोकिताः सर्वे नाशं यान्ति समूलतः प्रसाद कुरु मे देव वाराहोऽहमुपागत एवं स्तुतस्तदा शौरिर्ग्रहराजो महाबलः ॐ शं शनैश्चराय नमो नमः यः पुरा नष्टराज्याय नलाय प्रददौ किल स्वप्ने तस्मै निजं राज्यं शमीशौरिः प्रसीदतु केशनीलाञ्जनप्रख्यं मनश्चेष्टाप्रसारिणं
छायामार्तण्डसम्भूतं नमस्यामि शनैश्चरम् नमोऽर्कपुत्राय शनैश्चराय निहारवर्णाञ्जनमेचकाय श्रुत्वा रहस्यं भवकामदश्च फलप्रदो मे भव सूर्यपुत्रम् नमोऽस्तु प्रीतराजाय कृष्णदेहाय वै नमः शनैश्चराय ते तद्वत् शुद्धिबुद्धिप्रदायिने य एभिर्नामाभिस्तौति तस्य तुष्टो ददात्यसौ तदीयं तु भयं तस्य स्वप्नेऽपि न भविष्यति कोणस्थः पिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रोऽन्तको यमः शौरिः शनैश्चरो मन्दः प्रीयतां मे ग्रहोत्तमः नमस्तु कोणसंस्थाय पिङ्गलाय नमोऽस्तु ते नमस्ते बभ्रुरूपाय कृष्णाय च नमोऽस्तु ते नमस्ते रौद्रदेहाय नमस्ते बालकाय च नमस्ते यज्ञसंज्ञाय नमस्ते सौरये विभु नमस्ते मन्दसंज्ञाय शनैश्चर नमोऽस्तु ते प्रसादं कुरु देवेश दीनस्य प्रणतस्य च नमः कृष्णाय नीलाय शितिकण्ठनिभाय च नमः कालाग्निरूपाय कृतान्ताय च वै नमः नमो निर्मांसदेहाय दीर्घश्मश्रुजटाय च नमो विशालनेत्राय शुष्कोदरभयाकृते नमः पुष्कलगात्राय स्थूलरोमणे वै नमः नमो दीर्घाय शुष्काय कालदृष्टनमोऽस्तु ते नमस्ते कोटराक्षाय दुर्निरीक्षाय वै नमः नमो घोराय रौद्राय भीषणाय कपालिने नमस्ते सर्वभक्षाय बलिमुख नमोऽस्तु ते सूर्यपुत्र नमस्तेस्तु भास्करे भयदाय च अधोदृष्टे नमस्तेस्तु संवर्तक नमोऽस्तु ते नमो मन्दगते तुभ्यं निस्त्रिंसाय नमोऽस्तु ते तपसा दग्धदेहाय नित्यं योगरताय च नमो नित्यं क्षुधार्ताय अतृप्ताय च वै नमः ज्ञानचक्षुर्नमस्तेस्तु कश्यपात्मजसूनवे तुष्टो ददासि वैराज्यं हृष्टो हरषि तत्क्षणात् देवासुरमनुष्याश्च सिद्धविद्याधरुरगाः त्वया विलोकिताः सर्वे नाशं यान्ति समूलतः प्रसाद कुरु मे देव वाराहोऽहमुपागत एवं स्तुतस्तदा शौरिर्ग्रहराजो महाबलः ॐ शं शनैश्चराय नमो नमः यः पुरा नष्टराज्याय नलाय प्रददौ किल स्वप्ने तस्मै निजं राज्यं शमी शौरिः प्रसीदतु केशनीलाञ्जनं प्रख्यं मनश्चेष्टाप्रसारिणं छायामार्तण्डसम्भूतं नमस्यामि शनैश्चरम् नमोऽर्कपुत्राय शनैश्चराय निहारवर्णाञ्जनमेचकाय श्रुत्वा रहस्यं भवकामदश्च फलप्रदो मे भव सूर्यपुत्रम् नमोऽस्तु प्रीतराजाय कृष्णदेहाय वै नमः शनैश्चराय ते तद्वत् शुद्धिबुद्धिप्रदायिने य एभिर्नामाभिस्तौति तस्य तुष्टो ददात्यसौ तदीयं तु भयं तस्य स्वप्नेऽपि न भविष्यति कोणस्थः पिङ्गलो बभ्रुः कृष्णो रौद्रोऽन्तको यमः शौरिः शनैश्चरो मन्दः प्रीयतां मे ग्रहोत्तमः नमस्तु कोणसंस्थाय पिङ्गलाय नमोऽस्तु ते नमस्ते बभ्रुरूपाय कृष्णाय च नमोऽस्तु ते नमस्ते रौद्रदेहाय नमस्ते बालकाय च नमस्ते यज्ञसंज्ञाय नमस्ते सौरये विभु नमस्ते मन्दसंज्ञाय शनैश्चर नमोऽस्तु ते प्रसादं कुरु देवेश दीनस्य प्रणतस्य च नमः कृष्णाय नीलाय शितिकण्ठनिभाय च नमः कालाग्निरूपाय कृतान्ताय च वै नमः नमो निर्मांसदेहाय दीर्घश्मश्रुजटाय च नमो विशालनेत्राय शुष्कोदरभयाकृते नमः पुष्कलगात्राय स्थूलरोमणे वै नमः नमो दीर्घाय शुष्काय कालदृष्टनमोऽस्तु ते
नमस्ते कूटराक्षाय दुर्निरीक्षाय वै नमः नमो घोराय रौद्राय भीषणाय कपालिनी नमस्ते सर्वभक्षाय बलिमुख नमोऽस्तु ते सूर्यपुत्र नमस्तेस्तु भास्करे भयदाय च अधोदृष्टे नमस्तेस्तु संवर्तक नमोऽस्तु ते नमो मन्दगते तुभ्यं निस्त्रिंसाय नमोऽस्तु ते तपसा दग्धदेहाय नित्यं योगरताय च नमो नित्यं क्षुधार्ताय अतृप्ताय च वै नमः ज्ञानचक्षुर्नमस्तेस्तु कश्यपात्मजसु नवे तुष्टो ददासि वैराज्यं हृष्टो हरषि तत्क्षणात् देवासुरमनुष्याश्च सिद्धविद्याधरुरगाः त्वया विलोकिताः सर्वे नाशं यान्ति समूलतः प्रसाद कुरु मे देव वाराहोऽहमुपागत एवं स्तुतस्तदा शौरिर्ग्रहराजो महाबलः ओम शं शनैश्चराय नमो नमः।